नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जेकर एह् बाबा बर्फानी दी, ते इस वक्त जेह्ड़ा आंकड़ा दर्ज कीता ऐ, 3 लक्ख बद्ध शरधालु ने जेह्ड़े, उं'दी संख्या जेह्ड़ी ऐ, ओह् बाबा बर्फानी दे दर्शन करियै वापस परतोई चुकी दी ऐ। ते किन्ना उत्साह, किन्ना जोश जेह्ड़ा ऐ, ओह् जातरुएं च ऐ। तमाम ऐसे सैलानी जेह्ड़े दूर दराज दूए राज्य थमां आवा करदे न, उं'दे आने दा इक्को मकसद ऐ कि बाबा बर्फानी दे दर्शन गित्तै आइयै उद्धर अपनी आस्था दा परिचय देन। अपनी आस्था दा परिचय देने गित्तै उ'नें इस आपदा गी बी कुतै ना कुतै मात ऐ जेह्ड़ी, ओह् देई दित्ती ऐ। ते आंकड़ा जेह्ड़ा ऐ, 3 लक्ख कोला बद्ध होंदा नजर आवा करदा ऐ। ते बड़ी अच्छी गल्ल ऐ, क्योंकि कुतै ना कुतै सानू बी गर्व मसूस होआ करदा ऐ कि अस जम्मू कश्मीर दे वासी होइयै जम्मू कश्मीर च जिसलै दूए राज्य थमां आए दे लोकें गी दिक्खने, जेह्ड़े बाबा बर्फानी दे दर्शनें गित्तै जय घोष दे जयकारे लाइयै, जय जय भोलेनाथ दे जयकारे लाइयै जा करदे न, ते कुतै ना कुतै सानू बी अपनी आस्था दा परिचय देने दा मौका मिलदा ऐ। ऐसे आस्था दा परिचय दिंदे दिंदे पिछले 2 सालें दा इंतजार जेह्ड़ा हा, हून कुतै ना कुतै मुकम्मल होई गेआ। ते मुकम्मल होने दे परैंत गै इस बेल्लै जेह्ड़ी इक खुशी ऐ यात्रुएं च, तमाम ऐसे लोक जेह्ड़े व्यापारी ऐ, उं'दे आस्तै बी इक खुशखबरी, इक खुशी दी लैह्र ऐ जेह्ड़ी ओह् दौड़ी ऐ। क्योंकि पिछले 2 सालें थमां जेह्ड़े पिट्ठू चालक रेह् जां फ्ही जेह्ड़े व्यापारी रेह्, ओह् कुतै ना कुतै अपनी माली हालत दे शकार होआ करदे हे, क्योंकि यात्रा बंद ही ते कुतै ना कुतै उं'दा व्यापार ठप्प पेदा हा। इस बेल्लै अमरनाथ यात्रा ने चार चन्न जेह्ड़े न, ओह् लाई दित्ते न। जिस चाल्ली कन्नै अ'ऊं पिछले कल बी तुं'दे कन्नै मलाटी करियै तुसें गी जरूर दस्सेआ हा कि 55 लक्ख 9 ज्हार कोला बद्ध लोक ने जेह्ड़े, ओह् माता दे दर्शन करियै, मां भगवती दे दर्शन करियै जेह्ड़े ऐ, वापस परतोई चुके दे न। ते ऐसा गै किश मंजर जेह्ड़ा बाबा बर्फानी दे दर्शनें च सानूं दिक्खने गी लब्भेआ। आस्था दा परिचय हर साल लगदा र'वै, हर साल भक्त जेह्ड़े न, मां दे दरबार च बी हाजरी लान ते बाबा बर्फानी दे बी जेह्ड़ी यात्रा ऐ, ओह्दा लुत्फ जरूर उठान। ते कुतै ना कुतै बुड्ढा अमरनाथ दी जेकर एह् यात्रा दी गल्ल करां, मचेल यात्रा दी गल्ल करां, ते उत्थै बी कोई कमी ऐ जेह्ड़ी, ओह् नेईं दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। ते ऐसी यात्राएं गी मुकम्मल बनाने दा योगदान जेह्ड़ा प्रशासन गी बी जंदा ऐ, क्योंकि प्रशासन दे सैह्योग, प्रशासन दी तरफों दित्ते गेदी हर इक सुविधा ने इसी इक सफलतापूर्वक यात्रा जेह्ड़ा ओह् जरूर बनाया। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमें टापिक पर। देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।